भैया, अरे ओ भैया, अरे थोड़कन जल्दी चल, देरी होवत हे। आवत हंव भाई, चल। अजय। का हे भौजी? फेर का होगे भौजी? तैं चुप रह। ए ले, एला राख ले। ये का हे भौजी? तोर बर कुछु लाना हे का? नहीं, मोर बर तो कुछु नइ लाना हे। फेर रेखा बर लाना हे। रेखा ला जउन हार पसंद हे, कल शाम तक आ जाना चाही। अरे वाह भौजी वाह, भौजी हो तो तोर असन। एकर जरूरत नइ हे भौजी, रहन दे। अरे रख ना। अरे रख ले ना भैया, तहूँ नौटंकी करथस। भौजी, तोला कइसे पता चलिस कि मोला पइसा के जरूरत हे? बात फरी हे अजय, फेर हमर घर मा वो डोरी हे ना, डोरी। डोरी? नइ समझेंव। मैं समझावत हंव, तुमन सब हमर घर के बगिया के फूल आव। ये सब्बो फूल ला वो पगला हे ना बंसी, अपन मया के डोरी मा गूंथ के राखथे। तभे त हमन ला पता चल जाथे कि कोन ला का चीज के जरूरत हे। अब समझेस? फेर अजय, तोला अपन भौजी मेर पइसा मांगे म सरम काबर आवत हे? अरे, तैं कतको बाढ़ जा, मोर बर लइका अस अउ लइकच रहिबे। आप मन बचपन ले लेकर आज तक हमर बर बहुत कुछ करे हो भौजी, अउ भैया ह अलग से कारोबार भी खुलवा दे हे। तभो ले आए दिन हमन आप मन से कुछ न कुछ मांगत रहिथन। बने नइ लागे भौजी। तुमन बहुत बड़े हो गे हो रे। चलो चलो, अब अपन भौजी ला जादा मस्का झन लगाव। चलो चलो, देरी होवत हे। चलत हन भैया। चलत हन भैया। खुश रहो।